असां हिन वक्त बीठा आहियूं फकीरा ॻोठ, जेको मुंहिंजे ख़्याल में 60-70 हज़ार जी आबादी आहे। हिते इलाइक़े वासियुनि खां पुछंदासीं हिते कहिड़ियूं कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि। जी सिर्फ़ु नालो आहे बसि। माण्हू सभु अचनि था, वोट ॾे वोट ॾिनी, वरी वापसि फकीरा ॻोठ को माण्हू ॾिसे बि न। गलियुनि जो हाल ॾिस, ॿारनि जो हाल, न स्कूल आहे, न कोई डॉक्टर आहे, न शइ आहे। हिकु त महांगाई चरियो कयो आवाम खे, अहिड़ो महांगाई कयो आवाम खे सम्झ में नथो अचे। सहूलियत जाते हो? नहीं। क्यों? इधर स्कूल नहीं है। स्कूल नहीं है? कहाँ जाते हो? पढ़ते हो? हाँ, मदरसे पढ़ते हैं। अच्छा, मदरसे में पढ़ते हो। स्कूल? स्कूल इधर नहीं है। इधर नहीं है? स्कूल नहीं जाते, मदरसे में पढ़ते हैं। स्कूल क्यों नहीं जाते? मदरसे में पढ़ो, लेकिन स्कूल भी जाना चाहिए। स्कूल यहाँ पे है ही नहीं, कैसे मतलब स्कूल में जाए? इतनी बड़ी गांव में स्कूल नहीं है? स्कूल है यहाँ पे, पैसे रहते फ्री में थोड़ी लगे। नहीं, वो तो प्राइवेट हो गए ना। हाँ। सरकारी स्कूल की बात है। सरकारी नहीं है। ना कोई सारा रास्ता कच्चा है, इतना तंग है आवाम, गरीब जो हद से भी ज्यादा है। महंगाई इतना सर के ऊपर आ गई है, जो हद से ऊपर आ गई है। कहाँ जाए गरीब आदमी? कहाँ? स्कूल है यहाँ? स्कूल सरकारी स्कूल नहीं साहब, प्राइवेट स्कूल है। सरकारी स्कूल है भी नहीं, वो बीमार में है, इधर नहीं है। मच्छर थियनि था, बीमारियूं थियनि था, बराए महिरबानी सफ़ाई का बि हिते नुमाइंदो नथो अचे। असां त जेको आहे हलीम आदिल शेख खे अपील था कयूं, बराए महिरबानी हिन इलाइक़े जो MP आहे, असांखे तावन कयो, महिरबानी करे। गटर बंदि आहिनि, का कमु नथो थिए, का ज़रे जो असांजो हलीम आदिल साहिब खे अपील आहे त हीउ नालो सफ़ाई थिए ऐं गटर लाइन जेका आहिनि बंदि आहिनि, इन्हनि जो कमु थिए। जी, ये इतने बड़े गांव के अंदर ये बच्चे फालतू घूम रहे हैं, मैं देख रहा हूँ। ये स्कूल क्यों नहीं जाते? वालिदैन क्यों नहीं भेजते स्कूल बच्चों को? अस्सलामुअलैकुम। यहाँ असल में जो है ना, कोई सरकारी स्कूल है नहीं बड़ा। स्कूल हो जिसमें टीचर भी अच्छे हो, पढ़ाएं तो बच्चे जाएंगे क्यों नहीं? इनके वालिदैन तो चाहते हैं कि हमारे बच्चे पढ़ें, तो ये हुकूमत को चाहिए कि यहाँ पे कोई अच्छा स्कूल बनाए। यहाँ सरकारी स्कूल है ही नहीं है, लेकिन वो TCF का है, लेकिन वो दूर बहुत है। नहीं, TCF सरकारी नहीं है। हाँ, सरकारी नहीं है, प्राइवेट है। तो यहाँ पे सरकारी स्कूल है नहीं। इस पूरे गांव में सरकारी स्कूल नहीं है? मेरे ख्याल में फकीरा कोट में कहीं भी नहीं है। ये वाटर बोर्ड जी पानी आ लीकेज आ, असां परेशान थी विया आहियूं पानी सां। ये K3 K4 जी पानी आ, असां हिते परेशान। न मरीज़ ईंदो, न माण्हू ईंदो, सभु मरीज़ परेशान। हिते ॿार अगरि ॿुॾी वञणु ज़िम्मेदार केरु आहे? पहिरियों भी एक चक्कर ॿार किरी विया, बची विया, अस्पताल पहुचायो, उन टाइम बची विया, अल्लाह बचाए उनखे। हाणे गुज़ारिश आहे हुकूमत सां, इन जी एक्शन करे, हिनखे आहे न बंदि करे छॾे, न त असां छा कयूं? असां काॾे वञूं? यार तूं ॿुॾी वेंदा त ॿार खे मरी वञे त केरु ज़िम्मेदार आहे? इन ज़िम्मेदार आहे वाटर बोर्ड आहे, वाटर बोर्ड इहो हूंदा। बहुत बराबर है। मैं ये है कि यहाँ के साथ ये है कि अपील है कि यहाँ से ताउन करें और इस कच्ची आबादी के ऊपर तवज्जो दें। और यहाँ न कोई तालीम का निज़ाम है, न कोई ईदगाह का निज़ाम है, न कोई ऐसे तालीम का एक मयार हो, गवर्नमेंट स्कूल हो, ऐसे कि कोई गवर्नमेंट कोई अस्पताल हो, कोई इलाज हो। ये है कि यहाँ सारे अक्सर गली कच्चे हैं। क्या होगा मुतालबा, क्या होगा सिंध गवर्नमेंट से? सिंध गवर्नमेंट से ये मुतालबा है कि भाई हमारे ये आबादी कच्ची आबादी है और इसकी गलियाँ और इसकी जो सेवरेज लाइन है, जो पानी की लाइन है और ये गटर लाइन है, इनकी सही होना ज़रूरी है। दूसरी बात ये है, यहाँ पे कोई अस्पताल का कोई ऐसे के तालीमी इदारे हों कि मयार तालीमी हो, उनके ऊपर निगरानी हो। यहाँ कच्ची आबादी है, जो बच्चे पढ़ रहे हैं उनकी पढ़ाई ज़ाया ना हो और ऐसे बच्चे बारे हमारा घूमते हैं। ये है कि उनकी पढ़ाई सही हो और सही तालीम दिया जाए। बिल्कुल कुछ करे न था सके, असां पानी में बुडी था मरूं। इनके एतिरो भी शर्म ना है, गवर्नमेंट का पैसा वठी असांजो इलाके जो कहीं हल ना है, कहीं नलका टूटल, कहीं जिते आहे जीअं आहे असां वाटर न में बुॾिया हूंदा सघे असांखे गुज़रण जो गस भी ना है। अहिड़े नाज़ुम असांखे खपे न। गवर्नमेंट सां असांजो अपील आहे कि बिल्कुलु बहितरीन इन्ही जो सफ़ाई कयो बाबा, इन लाइन के सही कयो। असां गस में बुॾा पिया आहियूं। अस्सलाम वालेकुम गवर्नमेंट साहिब। साईं चेयरमैन हिते केरु आहे?
हिते शहर में ख़बर न हिते जो MP आयो जो MNA असांजा आहिनि जीअं हलीम आदिल शेख वो इलेक्शन ते हिते खटे इलाही असांजा वादा कया पर उनखां निभाइनि था न। को तव्हां ॾिसो त माण्हू खे कराची में पाणी पीअण जे लाइ न मिले थो, हिते फालतू पाणी ज़ाया थिए थो, कंहिं बि हिनखे अहसासु न आहे त पाणी फालतू बि ज़ाया थिए थो। असांजो गुज़ारिश आहे वज़ीर आला सिंध आहिनि, जे मिनिस्टर आहिनि, असांजो MP आहिनि, वाटर बोर्ड खे थोरो सख़्ती करे हिदायत करे ताकी फालतू पाणी हिते ज़ाया थियनि था। हिते असांजा ॿार बुॾी वञनि था, कंहिंखे अहसासु बि न आहे। पहिरियों हिकिड़ो ॿारु असांजो बुॾी वियो, हुनखे असां इस्पताल मुंतक़िल करे, हाणे केर बि हिते पुछण वारो न आहे, फालतू पाणी ज़ाया थिए थो। आबादी आहे हिन में कहिड़ियूं सहूलतूं आहिनि? सहूलत साईं काई बि न आहे हिते, सहूलत काई बि न आहे। तव्हां ॾिसो था पाणी जो सेवरेज जो निज़ाम तव्हांजो साम्हूं आहे। बाक़ी तक़रीबन कम से कम लख जी आबादी आहे, लख घर, माना एतिरो आबादी आहे वॾो, यानी गुल ॻोठ ताईं, फ़क़ीरा ॻोठ, यूसुफ साहिब खान ॻोठ उर्फ़ फ़क़ीरा ॻोठ, यानी वॾो तक़रीबन सिंधी, बलोच, पख्तून मिक्स आबादी आहे हिते। ऐं असांखे ख़ासि कर फ़क़ीरा ॻोठ जे लाइ असांखे ॿ शइ जी तमामु ज़रूरत आहे, हिकिड़ो सरकारी स्कूल ऐं बाक़ी इस्पताल, सरकारी इस्पताल जो वॾो आबादी आहे त परेशानी थिए थो, या त हितां माण्हू लालू सिंध गवर्नमेंट में वञे, या त हितां पंहिंजो जेको आहे न सिविल इस्पताल ऐं जना जो रुख़ करे। अगरि हिते नंढो को अहिड़ो को सहूलियत हुजे, ख़ासि कर यूसुफ साहिब खान फ़क़ीरा ॻोठ में, त असां ग़रीब आबादीअ जे लाइ तमामु बहितर मां गवर्नमेंट खे रिक्वेस्ट कयां थो। ऐं सेवरेज जो लाइन ऐं रोड रस्ता जो निज़ाम तमामु बिल्कुलु न आहे सम्झ हिते। वोटर त हिते सभु वोटनि जे टाइम माण्हू ईंदा आहिनि, वॾा वॾा बोल बचन ॾेई माण्हुनि खे वोट वठी वेंदा आहिनि, पोइ वरी नज़र बि न ईंदा आहिनि। मां इहो रिक्वेस्ट कयां थो सिंध हुकूमत खे त असां ते जेको नज़रसानी करे, ऐं असां पाकिस्तान पीपल्स पार्टी जा वोटर बि आहियूं, ऐं ॿिया पार्टी बि हिते आया, पंहिंजो सियासत चमकाए विया, पर पोइ बि असां पाकिस्तान पीपल्स पार्टी खे अपील कयूं था कि महिरबानी कयो असांखे इस्पताल ऐं सरकारी स्कूल ॾेई वञे फ़क़ीर मोहम्मद बिरोही ॻोठ खे, महिरबानी। हिते पंहिंजो MP केरु आहे? MP हलीम आदिल शेख, ऐं पंहिंजो वॾो जेको आहे सैफुररहमान मसूद आहे, हिननि खटियो आहे सीट, ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी हारियो आहे। पोइ बि हिते अवाम जे दर्द दुख में पाकिस्तान पीपल्स पार्टी ईंदो आहे, हुनजा नुमाइंदा ईंदा आहिनि, उहो पुछण बि न ईंदा आहिनि। सर वॾा आहिनि असांजे इलाइक़ा जा, मोसिस बंदा आहिनि, वोटूं ॾेई पोइ असां खां सलामूं बि कोन कंदा आहिनि। हीअ वाटर बोर्ड आहे, ॾिस हाणे न्याणी ॿार बच्चा सभु बुॾल आहे, घस मां घस न आहे। गाॾी वारा किथां किथां भरे ईंदा आहिनि। साईं लाला रहीमा नूर खां बुरफ़ता असांजो इलाइक़े जा ई आहिनि, पीपल पार्टी जा, जंहिं नवां आया आहिनि, और अली मोहम्मद शेख, इहे बि कुझु नथा करनि। ग़रीब उन्हनि जे लाइ कंहिं शइ न आहे। एतिरे असांजी आला वज़ीर खां अर्ज़ु आहे, वज़ीर आज़म सां अर्ज़ु आहे असांजे लाइ, हिते कोई स्कूल सरकारी न आहे, प्राइवेट डॉक्टरनि मां वेंदा आहियूं, हिक जा ॿिण करे असां खां वठाए, असां मजबूर रहंदा आहियूं, बिल्कुलु मजबूर। सरकारी ॿार बच्चा असांजा मदरसे में पढ़नि था, हिननि जे लाइ बिल्कुलु सहूलियत न आहे। न त हिते स्कूल वेझो हुजे, ॿार सभु सुबुह जो स्कूल पढ़े शाम जे मदरसे में ईंदा हुआ आहिनि। हीअ असांजे लाइ कुझु नथा कया। जे इलेक्शन जो ॿारु हूंदो, हिननि जे पेट ख़ाली आहे, हिते इलेक्शन कटे विया, पोइ हिननि जो पेट वॾो हूंदो, पोइ असांखे सलामी बि कोन कंदा आहिनि। साईं जंहिंजे असांजो अर्ज़ु आहे गवर्नमेंट खे, महिरबानी करे रोड जो सहूलियत, वाटर बोर्ड में हिते अची ॾिस, हू ॿुढा पिया सभु माण्हू आहिनि, ॿार आहिनि, भाई इन नाले खे सफ़ाई ॾियनि। छो नाले खे सफ़ाई नथा ॾियनि? असां पाणी जे लाइ मरूं था, घस जे लाइ मरूं था, हर शइ जो सुख न आहे। असां पंहिंजो ग़रीब, कंहिं कीअं आहे, कंहिं मज़ूरी में आहे, कंहिं पंहिंजे कहिड़े हाल में आहिनि, पेट जो गुज़ारा कयां त असां सां इहो ज़ुल्म थो थिए। गवर्नमेंट में असांजो अर्ज़ु आहे, वज़ीर आज़म सिंध वज़ीर आला को अर्ज़ु आहे, भाई हिननि खे सम्झाए नाले जो सफ़ाई बि करे, ऐं स्कूल बि सरकारी ॾे। गली गली में ॾिस पाणी में ॿुढो पियो आहे, हीअ त न मच्छर स्प्रे वारे खे तूं ॿार ॾे, कंहिं शइ न आहे, असांजो घस ई न आहे, मच्छर अची असांखे छा कंदो, उन्ही खे ॿार ॾे। गवर्नमेंट खे इहो असांजो अर्ज़ु आहे, जेका वॾा आहिनि असांजा पैसा काई हज़म कयूं था, ॻोठ में कुझु कमु नथा कयूं। सहूलियत जो को बि न आहे, माण्हू परेशान आहिनि। हिते जेको पार्टी इलेक्शन खटे वञे थो, हुन को बि हिते सहूलियत जा कमु नथा करनि। हिते पीपल्स पार्टी जा चेयरमैन सीट खटे विया,
हुननि बि हिते को कमु न कराए, हर को पंहिंजो पैसे जे चक्कर में लॻो पिया। ऐं बाक़ी हिते हाणे PTI वारा चया असां कमु करे साल थियो, हुननि बि को अहिड़ो कमु को अहिड़ा प्रोग्राम शुरू न कयो। न हिते अस्पताल आहे, न हिते प्राइमरी स्कूल बि न आहे। आबादी हद खां वधीक मगर को बि प्राइमरी स्कूल न आहे यहाँ पर। यहाँ खां छो ॿार जेका वञे था कम से कम 1.5 किलोमीटर परे हिकिड़ो जानमत ॻोठ आहे, उते वञनि था फ़क़ीरा ॻोठ जा सभु स्कूल वारा ॿार। उते वरी हाणे स्कूल हिकिड़ो नंढो आहे, उहो वॾो ॻोठ आहे, उते पाण हुन में बि ॿारनि खे दाख़िलो न थिए। काफ़ी हिते हिन ॻोठ जे अंदरि कम से कम 60% जेका ॿार आहिनि हू नथा पढ़नि, स्कूल नथा वञनि, छोकी 40% जे वटि पैसो आहे, जेको कमु आहे उहो पढ़ाए थो। बाक़ी ग़रीब जी ॿार घर में वेठो आहे, या मदरसे में पढ़े थो, या त हेॾा होॾा गलियुनि में रुले थो। बाक़ी को बि पढ़ाई वढ़ाई जो सिस्टम न आहे, तालीम जे मथां को फोकस न आहे, को नंढो हिकिड़े अस्पताल बि न आहे जेको मेडिकल माण्हू हिते चेकअप कराए, कुझु बि न आहे। बाक़ी यहाँ पे जेका डॉक्टर वेठा आहिनि ज़ुल्म था करनि, हिकिड़े इंजेक्शन जा हाणे त माण्हुनि खे बुखार जे में 600-700 रुपया वठनि था। वॾो ज़ुल्म थिए थो, हितो हद खां वधीक ज़ुल्म थो थिए। रोड कीअं आहिनि हिते? साईं रोड जो त को हिते रोड त आहे न, रोड में त को तवजो न आहे, न सेवरेज आहे। सेवरेज हिते आवाम जेको कयो थो पंहिंजो मदद पाण था करनि। असां गली वारा जेका विच वारा इहा सभु पाण मदद करे पंहिंजा सेवरेज जो निज़ाम थोरो घणो सेट कयासीं। बाक़ी रोड जो त गवर्नमेंट जो हाणे उहो त आवाम त करे नथो सघे, पर रोड जे मथां को बि इहो प्रोग्राम नथा करनि, नथा करनि। तवजो जॾहिं इलेक्शन थिए थो त सभु पार्टी वारा अचनि था, बाक़ी इलेक्शन खां बाद केर बि नज़र नथो अचे। को सरकारी स्कूल त सर कोन आहे। इहे त मां चवां सर 2 किलोमीटर परे असांखे वञिणो पए थो ॿारनि खे, उते बि उहो असांजे ॿारनि खे कुझु दाख़िला मिले थो, कंहिंखे नथो मिले। हाणे हुननि जो पंहिंजो हिकिड़ो ॻोठ आहे, अलॻि ॻोठ आहे, हिन में दाख़िला असांखे हाणे बंदि करे छॾिया। असां ॿारनि खे जेके फ़क़ीरा ॻोठ जा ॿार हुननि खे दाख़िला नथा ॾियनि हिते। तव्हांजो कहिड़ो मुतालबो हूंदो गवर्नमेंट सिंध? सर असांजो मुतालबो इहो आहे की हिते कमु हुजे, हिकिड़ो वॾो ॻोठ आहे, आबादी खां वधीक लखनि जी आबादी में आहे, न हिते स्कूल जो प्रोग्राम नथा अचनि। 10 साल खां चवनि था असांखां इलेक्शन थिए, इलेक्शन खां बाद स्कूल ईंदो, मगर स्कूल नथो ठहे। अस्पताल नंढी बि नथी अचे, को बि अहिड़ो कमु नथो थिए सर यहाँ पर। हिन वक़्तु मौजूदु आहियूं फ़क़ीरा ॻोठ में। फ़क़ीरा ॻोठ जे रहवासियुनि खां पुछियोसीं त हिते कहिड़ियूं कहिड़ियूं सहूलियतूं आहिनि। रहवासियुनि जो चवणु हो त हिन वॾी आबादी जे अंदरि न को स्कूल आहे, न का अस्पताल आहे, न को रोड आहे, न को रस्तो आहे, सेवरेज लाइन तबाह थियल आहे, वाटर बोर्ड जो निज़ाम ख़राबु आहे। उन्हनि जो मुतालबो हो त हिते ख़ासि करे अस्पताल ऐं स्कूल ॾिनो वञे, जीअं असांजे बचड़नि जो मुस्तक़िल पढ़ाई ॾे वधे। ही ॿार स्कूल न हुजण जे करे सॼो ॾींहुं गलियुनि में रुली रहिया आहिनि। सिंध गवर्नमेंट खां उन्हनि अपील कई त स्कूल ऐं अस्पताल ॾिनो वञे। फारूक बंगवार, सोच TV।